जनकपुर धाम उपमहानगरपालिका विरुद्ध जनकपुरया रामानन्द चोकय् युवातय्सं शुक्रबार सुथय् 11 बजे निसें 12:30 बजे तक चक्का जाम याःगु दु। थीथी नारा च्वयातःगु प्लेकार्ड लिसे युवात रामानन्द चोकय् दुहां वनेगु लँपुइ अथें चक्का जाम याःगु खः। वंगु पुस 22 गते जनकपुर धाम उपमहानगरपालिकां पत्रकारपिन्त दाःगु प्रकरणया दोषीपिन्त संरक्षण यायेत मेयर लालकिशोर शाह व उपमेयर रिता झां नाटक यानाः कर्मचारीपिन्त पेन डाउन याकूगु व जनतायात दुःख बीगु धासें युवातय्सं विरोधय् क्वहां वःगु खः। पत्रकार दाःगु प्रकरणय् नगरपालिकाया कार्यालय पिने प्यम्ह युवातय्त नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखां जाहेरी ब्यूगु खः। जाहेरीया आधारय् युवा व्यापारी धर्मेन्द्र शाहयात प्रहरीं ज्वनाः कारबाही याःगु विरोधय् उपमहानगरपालिकाया कर्मचारी युनियनं बिहिबार पेन डाउन याकूगु खः। कर्मचारी पेन डाउन यानाः नागरिकतय्त सास्ती नकूगु धासें युवात अथें सडकय् क्वहां वःगु खः। युवातय्सं मेयर उपमेयर निकम्मा जूगु धासें राजीनामा समेत माःगु याःगु खः। इमिसं जानकी देगः फुलबारी प्रकरणया दोषी, मेयरं पत्रकार दाःगु प्रकरणया दोषी व पेन डाउन याकूपिं कर्मचारी युनियनया दोषीयात कारबाही यायेमाःगु व थुकियात समाधान मजूसा आइतबारनिसें कडाः संघर्ष यायेगु महासया संयोजक सरोज मिश्रं ख्याच्वः बियादीगु खः। हामीहरू यो जनकपुर उपमहानगरपालिकाका निकम्मा मेयर र उपमेयरलाई खबरदार गराउन चाहन्छौँ। यदि जनकपुर उपमहानगरपालिकाको काम कारवाही आजैको मितिदेखि सुचारु भएन भने आइतबारदेखि जनकपुर उपमहानगरपालिका विरुद्ध, जनकपुर उपमहानगरपालिकाका मेयर उपमेयर विरुद्ध, कर्मचारी युनियनका अध्यक्ष विरुद्ध कारवाहीको माग गर्दै हामी दैनिक रूपमा 1 घण्टा चक्काजाम गर्ने कार्यक्रम चाहिँ आइतबारदेखि गर्नेछौँ र आइतबार 1 घण्टा चक्काजाम गरेर समस्या समाधान भएन भने हामी क्रमिक रूपमा त्यसमा वृद्धि गर्दै जानेछौँ र त्यसबाट हुने सम्पूर्ण क्षतिको जिम्मेवार स्थानीय सरकारका मेयर, उपमेयर सहित स्थानीय प्रशासनले लिनुपर्नेछ। जानकी देगःया केबः अतिक्रमण प्रकरणपाखें पिहां वयेत मेयरं रिपोर्टिङय् वःपिं पत्रकारतय्त ल्हाः तःगु घटना मदय् यायेत्यंगु युवा अगुवा सुशील कर्णं द्वपं बियादीगु खः। वय्कलं मेयर उपमेयरयात समेत छानबिन यानाः कडा कारबाही यायेमाःगु प्रशासनलिसे माग याःगु दु।